अरे भाई यार, सही में मोला सुनात हे यार, का इहाँ इहाँ कहिके नरियावत हे भाई। ये रे सारे गरकट्टा, ते हमन ला डरवाथस का फेर रे? ये रे चमगिदरी पीला, ते सही सही बता रे, हमन ला डरवाथस का ते जानबूझ के? काबर के भाई, ये बार तो महू ला आवाज आइसे। हव रे, का चिल्लावत हे बे पाछू डहन ले? अरे भाई रे, बरसात लग गे हे, मस्त घूमे ला जाना चाहिए। दिन अउ रात घर में बइठे बइठे कुला ह अगिया गे हे। लाइफ में थोड़ा एंजॉय होना चाहिए यार। सारे ला कतेक के घर में री री के दिन ला पहाबे। वइसे भी अब बरसात के मौसम लग गे हे, अब खेती किसानी के दिन ह चालू हो जाही। अउ एक घांव खेती किसानी के दिन ह चालू हो गे रे भाई, ओखर बाद तो कोनो मेरन घूमे ला मिलेच नहीं। सुबह खेत जा, दोपहर में खेत जा, शाम कन खेत जा, खेतेच खेत जा। दिन ह खेत में बीतही अउ रात ह तघो खेत में बीतही। अभी असन अच्छा मौका हे, खाली पीली के दिन हे, मस्त जंगल डहन घूमे बर जाबो, पिकनिक मनाबो अउ उहिती खाबो पीबो, नाचबो गाबो। अब चल रे भाई, मोर चोरहा संगवारी मन ला खोज के प्लान बताए लगही। वइसे भी यार, ओ सारे मन अतना चिटहा हे, अतना चिटहा हे के ओमन ह कोनो मेरन आए जाए बर एकदम ढेरियाथे पइसा के नाम लेके। जानो मानो यार, उखर संपत्ति ह उजर जही सबो ह, तइसे करथे ओमन ह। 200-400 खर्चा करे बर तघो एकदम उखर हालत खराब हो जाथे। सबसे पहिली तो रे भाई, ओ सारे मन ला मनाए ला लगही खोज के, ओखर बाद जाबो हमन ह जंगल में मंगल करे बर। मोर पुराना अड्डा में मस्त यार, रुमझुम रुमझुम बारिश होवत रितिस, पानी के बूंद ह टप टप गिरत रितिस। तभे तो रे भाई पिकनिक मनाए में मजा आही। आवत हंव रे मोर चोरहा संगवारी हो तुंहर मेरन। कइसे रे चिंगम, कइसे मुंह ल ओथार के खड़े हस? तोर डोकरी दाई ह कोनो मेरन भाग गे हे का रे? हत रे तोर दाई के डउका, तेहा जब भी बोलथस एकदम आय बाय बोलथस रे। सारा बेटा, तोला कुछु लाज शरम लगथे धुन नइ लगे रे? धुन सब ला तेहा बेच के खा डरे हस। एक आध बेर तो मोर अइसे मन करथे कि तोर गाल ला ना खचीट के दों। अबे, त काबर अतेक तें मुंह उथार के खड़े हस, तेला बताबे रे। अबे साले, मोला एकदम असकट लगत हे रे। कोनो मेरन घूमे उमे ला जातेन तइसन मन करत हे खाए पिए बर। अबे साले, जब तोर मन करत हे घूमे बर त घूम ना रे, तोला रोके कोन हे? अबे त एके झन घूम डरहूं रे, साथ में कोनो जाही तभे तो पिकनिक मनाए में मजा आही रे, निपोर के। अरे मैं हूं ना रे पांडू, मैं घुमाऊंगा रे तेरे को जंगल। करबे तहन तेहा जंगल में मंगल। तेहा सही में कहाथस भाई भीख मंगल? वाह रे सारे बेटा, तेहा मोला भीख मंगल किथस रे। मैं हा तोला घुमाहूं कहाथों जंगल में, अउ साले तेहा मोला भीख मंगल किथस। मैं हा रे चिंगम तोला उड़ा के मारहूं, दू उलान बाटी खाबे अउ तीसरा में तेहा पटाक ले गिरबे, तब तोला समझ में आही कि मोर से पंगा लेना का होथे। अरे यार, तहूं चिचोल बीजा एकदम एक कन में गुस्सा जाथस। मैं हा तोर संगवारी हरों, तेहा मोर संगवारी हरस, त का मैं तोर से एक कन मजाक तको नइ कर सकों यार? सारे बेटा, नहीं तो तहूं एकदम एक कन में मुंह ला फुलो देथस रे। अरे भैया हो, कोन मुंह ला फुलो देथे एक कन में? अरे एदे निपोर ह तो हरे यार, एक कन मजाक करबे तेनो ला नइ समझे रे भाई। अबे साले हो, तुमन हा ज्यादा पंचायती मत करो, नहीं ते तुमन ला मैं हा जंगल में मंगल करे बर नइ लेगहूं मोर संग में। तुमन ला खाए पिए ला नइ मिलही ना, तब मोला मत किहू बाद में। देख तो सारे हमर संगवारी हरे, तभो ले हमन ला नइ लेगिसे घुमाए बर किके। अरे भाई, कहाँ लेगबे हमन ला घुमाए बर तेहा? माँ कसम खा के कहाथों, ते हमन ला घुमाए बर लेगबे अउ खवाबे पियाबे तभो किके। अरे भाई, ते इही बात ला पहिली ले बताए नइ रहितेस यार, हमन ला घुमाबे अउ खवाबे पियाबे किके, त मैं हा तोर से अतेक मजाक नइ करतेंव भाई। अभी तक के मैं हा तोर चार घांव घुलन के पांव पर डरे रहितेंव। ले ना भाई, बता ना हमन ला कहाँ घुमाए बर लेगबे तेन ला। ज्यादा वेट मत करवा संगवारी, नहीं ते हमन हा लेट हो जाबो। अरे ये कसमुड़ा के तीर में एक ठन जंगल हे ना, उहें जाबो। अभी जंगल हा एकदम मस्त हरा भरा हवे, मस्त घूमबो अउ दबा के पार्टी करबो सारा ला। अबे सारा बेटा, उहें तो भूत हे रे, हमन ह नइ जावन। अरे भाई, ते हमन ला फोकट में खवाबे तभो ले हम नइ जावन उहें। अरे भाई, नइ खाबो तेन ह चलही, लेकिन हम ह उहें अपन ऐसी तैसी कराए बर नइ जावन। सारा बेटा, ते हमन ला मरवाए बर लेगहूं किथस उहें रे। तोर ऐसी तैसी रे भाई, तोर सन हम ह नइ जावन उहें झपाए बर। सारा बेटा, गांव भर ह जानथे उहें भूत हवे किके, तभो ले ते ह हमन ला उहें लेगहूं किथस रे। निपोर के, तेहा कोन से जनम के बदला लेवत हस हमर से रे? अबे साले हो, तहू मन ह एकदम फट्टू हरो रे। वो जंगल में कोई भूत वूत नइ हे, वो सब ला मही ह फैला हों जानबूझ के। ये ह सिर्फ अफवाह हरे, अफवाह। वो जंगल में कोई ह जाए मत किके ना, मैं ह जानबूझ के सब जगह ये बात ला फैला दे हों कि उहें भूत हवे किके। सारे बेटा हो, कोई भूत वूत नइ हे वो जंगल में। मैं ह अक्सर करके वो जंगल में जाथों पार्टी करे बर, तेखर सेती ना अफवाह फैला दे हों कि कोनो ह मत आए किके। अउ उसनेच होथे रे, ओ मेरन कोई नइ जाए, मैं ह आराम से खाथों पीथों अउ सो जाथों उही मेरन। भूत के डर में कोनो नइ जाए ओ मेरन। अबे सारा बेटा, तेहा सही कहत हस रे, ये भूत वाली अफवाह ला तहीं उड़ा हस रे। अबे हव रे, मही उड़ा हों ये अफवाह ला। कोई भी ह वो जगह में जाके मोला डिस्टर्ब मत करे किके, ये बात ला मही फैला हों। अरे रे सारा बेटा, अलकरहा चंडाल हरस तहूं ह रे, तोला अतेक कमीना होही किके मैं ह नइ समझे रहेंव रे। लेकिन रे भाई, तेहा तो हमर सोच से भी ज्यादा कमीना हवस रे। हव भाई, ये सारा ह तो अलकरहा डेंजर निकल गे। हम ह तो अभी तक के सोचते रहेन कि ओ मेरन भूत हवे, भूत हवे किके। एखरे सेती 2 साल हो गे मैं ह ओ मेरन घूमे ला नइ गे हों। अबे अब तो तुमन ह जान डरे हो रे, अब तो जाहू नहीं मोर सन पिकनिक मनाए बर। खर्चा के तुमन ह टेंशन मत लो बे, काबर कि तुमन ह खर्चा कर ही नइ सको। सबो खर्चा ला मैं ह उठाहूं। अरे चल न रे भाई, खर्चा उठाबे त देरी काबर करथस? शुभ काम में देरी नइ करना चाहिए रे बेटा। चलो रे भाई, जंगल में पिकनिक मनाए बर। हाँ चलो ना तबे, मैं ह तो थोड़ी देरी करत हों, तुही मन ह देरी करत हो। चलो मोर संगवारी हो। आओ बे आओ मोर चोरहा संगवारी हो, स्वागत हे तुंहर मन के मोर अड्डा में। अरे भाई भगवान कसम यार, मजा आगे तोर अड्डा ला देख के। क्या व्यवस्था करे हस मोर भाई, अतना अच्छा जगह ला तेहा भूतिया जगह हे कहिके सब ला डरवा दे हस। हव रे साले, ये जगह में मेहा अउ पहिली ले घूमे ला आ जतेंव अगर ये जगह भूतिया जगह नइ रहितिस त। हाँ यार कसमांडू, तहूँ एकदम खतरनाक आदमी हरस बे। अउ भाई ते खाए पिए के जतना व्यवस्था करे हस ना, वो एक नंबर हे रे, एक नंबर। मजा आ जाही सारा बेटा ला आज। मोर चिरहा चड्डी ला धो के पहिनइया, मस्त व्यवस्था करे हस यार तेहा खाए पिए के। बहुत दिन बाद पिकनिक मनाए में मजा आही। आज तो दचेड़ के खाना हवे रे। चलो भाई चलो, जल्दी खाबो, मोर से अब सबर नइ होवत हे। हव रे, मोर पेट में हाथी दौड़त हे भूख के मारे। अरे त चल न रे, जतना खाना हे ओतना खाओ, मोर डहन ले बफे सिस्टम हे। चलो पेट पूजा करे के चालू करो। गुलुम गुलुम, गुलुम गुलुम। अरे सुन तो भाई, काय गुलुम गुलुम किथे यार? अबे साले चिंगरी, गुलुम गुलुम का किथे तेन ला छोड़, गुलुम गुलुम भजिया दबा। बफे सिस्टम हे भाई, बफे सिस्टम हे रे। अरे भाई यार, सही में मोला सुनात हे यार, का इहाँ इहाँ कहिके नरियावत हे भाई। ये रे सारे गरकट्टा, ते हमन ला डरवाथस का फेर रे? ये रे चमगिदरी पीला, ते सही सही बता रे, हमन ला डरवाथस का ते जानबूझ के? काबर के भाई, ये बार तो महू ला आवाज आइसे। हव रे, का चिल्लावत हे बे पाछू डहन ले? अबे साले हो, तहू मन एकदम फट्टू हरो रे। ये मेरन हमर अलावा अउ कोई नइ हे। अरे दादा रे, यहाँ दे कहाँ रे बे? अबे ये तो भूत असन दिखथे मोला रे। अबे यार, तुमन ह बइहा गे हो का रे? अरे दादा रे, यहाँ दे कहाँ रे रे? अबे सारा बेटा, तहीं हमर मन से मजाक करत हस। हव बे, ते मजाक करत होबे, ते सब ला बंद कर दे भाई, हमन ला डर लगत हे। अरे माँ कसम भाई, मैं ह मजाक उजाक नइ करत हों बे, ये ह तो सही के भूत हरे रे, भागो रे सारा बेटा हो। आओ, मैं खवात हों तुमन ला गरम गरम भजिया। आज तो मोर बफे सिस्टम हे रे, बहुत दिन बाद अतना बड़े पार्टी मिले हे मोला। आज तो मैं हा पिकनिक मनाहूँ। अबे सारा बेटा हो, भागो नहीं ते कच्चा चबा जही हमन ला। भागो रे। हत रे कुकुर, ते हमन ला मरवाए बर लाहस इहें रे। पिकनिक मनाबो कहिके हमन ला भुलवार के ला देस ए मेरन। अबे ये सब ला बाद में केबे, अभी भाग। त संगवारी हो, आप मन ह कमेंट करके बताहू कि आप मन ला वीडियो ह कइसे लगिस हे। अउ वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर कर देहू। मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।